महाराज, तपेश्वरी डॉक्टर रामरावजी महाराज, हरित क्रांतीरो प्रणेता देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब, गुरुवर्य पीरालालजी महाराज, आज कार्यान कारण लागो, कार्यान कारण लागो। कारण लागो। हा। आजेरो नामदान, वा, आणि सवारेरो अन्नदान। शाबास। हमारो मामा लालसिंग आडे एरो स्वर्गवास वेन आजेरो चौथो दन, सवारेर पंचमी, एक कार्यक्रमेन आयवाळ हमारो गुरुबंधु मधुकरजी महाराज, रेवाळो वापटा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, आणि ज्ञानेश्वर महाराज जे बंजारा समाजेर माई प्रसिद्ध छ। ओंदुर बी कार्यक्रम मार नंतर वेवाळ छ, म ओंदूनच पहिलो बोलो करतानी को, पण अचानक करतानी वो केन लगे, मन बोलेन लगाड, म दीस भजन बोलेवाळो तो जास्त बोलेवाळो छी। म भले मानो मुनो हियूं। पण म आज आडे परिवारेरो जमाई छू। करतानी ये मामारे श्रद्धांजली प। एक भजन बोल फक्त। आतोच। जास्त बोलत नाही आपण, हाट बाजार भागी भागवत। गुरुर सेवा, गुरुर जेता, गुरुर माता पिता, कुळ भवानी जगदंबे आदि माया। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की, जेतालाल महाराज की, जय। दानशूर बाबनाजी महाराज की, जय। डॉक्टर तपेश्वरी रामरावजी महाराज की, जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की। जय। आजो नी दयाळू भजने महाराज सेवा। अरे! अरे, कार्यान तोला लागा रे। आजो रे राम राया, राया। हा? शाबास। हो, हो, हो। मनक्याना सेण मळणू लागच। हा, एकदम जाहीर छ। अन से जायवाळ, आज मामा चलगो। हा। सवार तू जायवाळ छी, म जायवाळ छू, से जायवाळ छ, बेटे जगणो से जायवाळ छ। शाबास। पण कोई रेवाळ छेई चा। पण मनक्याना अतरा वात ध्यान रखाडेन जावच की नानक्या ती नानक्या, मोटे ती मोटो, मान मर्यादो, गण गोत, नाता गोता, समाज, ये वात से वेतानी जर आपण ध्यान किदे, तो भियाव, कधी देव धर्म धोकेन जाणू लागेनी। गरज। करतानी, हा, जके ताणू वाजी सतेरो तारो ढोल। अरे जके ताणू वाजी सतेरो तारो ढोल। अरे री जगे मा, मिटे, मिटे। काई करो मनक्या तू कमायती काई। मीठो बोल भिया तो कर कमाई। बोल मारिया तार जगेर द्वार। अरे रिया जगे मा, मिटे, मिटे। हो, हो, हो। मनक्या बोलरो छ काई, ये वातेपर ध्यान रखावणू लागत। हा बा। आपण काई कररे छा? हा। अरे आयवाळे मनक्या ती मिठो दरक बोललं, आंगेरो मनक्या हरकती बोललंच ती। शाबास। कतेर छी, काई छी, कु छी? प्रेम चाहे नी। हा नी। प्रेम चाहत। अरे संत केमेले तर प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा आणि प्रेमाचा विसावा। हा। अरे म कुण? म कुण? कोई छी। पण भगवान प्रेम लावतो जुडाताणी आणि प्रेमेती प्रेम लागत। शाबास। आणि प्रेम चावच एकमेकेर मनेर माई, आणि जना वो प्रेमेती प्रेम होच। अरे आपण जर एकमेकेर मनेर माई, समाजेर माई अनु जिव्हाळा प्रेमेती रकाडे, तो प्रेम लाग जावच भिया, लाग। धन कमायो, दौलत कमायो, कमा नाको मारी। कुण लेगो रा भिया, फुटी वजी गोरी। अरे एक दन रियर तरा तुम तो। अन रिया जगे मा मिदे, मिदे। एक दन वादी असा तेरो तारो डोहार। रिया जगे मा। हो, हो, हो। हमारो साळो इंदल आरे एर सामुती 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। पूर्ण गामेर नाम कमारे माई। म्हणजे कम से कम ये घरेर लोकून कळे चानू। रवीनाबाई, रवीनाबाई राठोड, रेवा नागपूर। पण डोकरार कुण छ? हा, पण वो म्हणजे कुण आहे, घरेर लोकून कळे चानू गणगोत कुण आमेले छ, सगासेण कुण आमेले छ, भले 50-50 दिने तरी चालच, पण नामे सगट जर के, ई पोतो छ बा, ई छोरा छ, ई गणगोत छ, म्हणजे घरेर लोक तो दुःखेम रच, पण मालम रच, ई आये तो बा, हमार घर पावणो। वो आता रात काढरो छ, बरोबर छ? नागपूर वाळा आता रात काढरो छ। आणि वोर घर जर आणि दुःखेर घटना घडगी आणि ये घर सुतेरी आहे, तो वोर ई वचनी, तो आपल्या घर कुण आयो, जकडो आपणेन मालम वे चानू या घरधणीन, हानू पूर्ण नाम दो मार पिसाम। ओ बाई सामुती, म हानूच लेव गुरुच पिसा। म्हणजे कळे चानू, डोकरार भेन कतरी, डोकरार भाई कतराक, भतीज कतराक, छिपछापर कतराक, गणगोत कतराक, साळो कुण, साळी कुण, आकर सासू कुण, खूप सासू कुण, ये सेवा तमाला वे चानू। आणि ये माहितीच मालम वच। बरोबर छ? ओर सामुती 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। सरान भैया संतोष रेवाळो। हेलो। जाधव। हा। रामनगर। डोकरार कुण? भांजो। हा, भांजो का जमाई काही वेच पण हानू के जाण म्हणजे घरधणीन कळच। दुचू काही म काही खिशाम घाललो तू काही। हा, म्हणजे हानू कळे चानू कुण देरो छ, सेलूती कुण आमेले छ, मार सेलूती, युट्यूब पे आमेले छ बा। आणि हानू कतराक लाईक करेरो, थम कतराक करेरो, हानू लाईक कतराक करेरो, ये वात से कळे चानू। हानू, म्हणजे कळच। उकंडा भ्या राठोड, रेवाळो गुई, इंदलेरो समधी, एर सामुती 100 रुपया। म्हणजे इंदलेन कळ आज मार समधी भजनेन आये तो भा। हानू छु, तमने पिसा लेर कळे नी तो भजन ढेर भकम दनेती बोल रे छो, पण तमने कळेच नी। हा। अब मार्कन से जावत बरोबर। हा? लक्ष्मी जाधव, रेवा। पिपळखुटा वाळो मत सुन, मार घरे बाई, कोण काही पिसा देना की बा? तो ललितार लक्ष्मी करना के काही है? हा, नाम कोनी, गाम कोनी? लक्ष्मी राठोड जाधव, रेवा। बाई सामुती 100 रुपया देणगी मळी, धन्यवाद। बोला, बोला। हा। करणच मन लोपर म्या कच नी। करणच मन लोपर म्या कच, लुचू। मग काय करू तू? हा। दयाराम भिया जाधव, रेवारो। स्वर्गीय दयाराम महाराज, रेवाळो सेलोडी स्वर्गीयवास, हमारो मोटो मासा ससरो, ओर सामुती भी 51 रुपया देणगी मळी भागवतकार। हा, 101 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। पिसा देर म्हणा हानू दे चानू। बबलूर कतराक सोबती आमेले छ, हा। इंदलेर कतराक छ, केर कतराक छ, यम कळच मन। मग सावाना कन काही पुढचे। एक धनवादी असा तेरो तारो ढोल रे जगे मा। अरे रे जगे मा। मिदे, मिदे। आये ती कशाला तू कर। ओवडीच छ। लकोनी। हा, लकोनी आव। हा। आमचं बघत रे। डोकरार नामेती देत चालू। हा। दान करीत चालू। अन गणगोत आये, येताळेवाळा आये, सगासेण आये, गामेमेर कुण लोक आये, ओर भेन कतरी आमेली छ, फुफा कतरा आमेले छ, काका कतरा आमेले छ, गणगोत कतरा आमेले छ, ई पूर्ण भारतेम दिकावच, येनज यूट्यूब कच। ई माळ सेलूर यूट्यूब काही साधारण छे भियाव? येन पूर्ण जग देखच। नितीन भिया आडे। नितीन भाऊ आडे, हमारो डोकरारो छोरा, ए समिती 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। कतरा कमायो, कत मेलो तूई। ए भिया। काई छेनी मनक्या तोन ठालो जाणो छई, काई छेनी मनक्या तोन। एक दन री तराजू तोल, एक दन री तराजू तोल। अन री दगे मिदे, मिदे। हो, हो, हो। जुने लोक कसे र? हा। मिठे दरक लोक र। वा, वा। मधु बेनोई, तू आबाल भजनेम बोलो की मान मर्यादे सारू बोलो। हा। भाई भाई कसे रेणू, जठाणी दरवाणी कसे रेणू, वा। गणगोत कसे रेणू, ये वात तू को। हा। पण वो हिशोबेती कार्यक्रम ये समाजेम छेई चा। छेनी, छेनी। छ काई? हा, हा। ढोलक बजा तू। हा। काई करो? दमपूछ करो? मनक्यान कळे जाणो। चव रेगी कोनी? हा, हा। मधुकर बेनोई, तुझे भजन बोलो आबाला मन से पटे। हा। आणि आछे वाटे। समाजे सारू जुने भजन बोलो। हा। भाई भाई कु रेणू, येटाळो कु रेणू, शेर कसे रेणू। जून भाषा कत रेगी महाराज आव? जून भाषा कत रेगी छ, कतीच री कोनी। छेनी, छेनी। पण हा। जुने काळेम लोक मान मर्यादे वाळ र। हा। आज बी डोकरी डाकरी बेटी छ। हा। हमार याडी भेन बेटी छ। उंदून मान मर्यादो र। र, र। आपणेम मान मर्यादो छ काई अब? छेनी अब। अब छुटगो। छे। छुटगो। नातो तुटगो, बोलेर तुटगो। मोटे, हा, भतीजेन भाया केती ती। हा, जून डोकरी। मोटे भतीजेन काई केती ती? भाया। भाया। हा। अब छेनी। अब याडीन याडी कोनी केरे, बापेन बाप कोनी केरे? अब काई केरे छ? बापेन बाप कोनी केरे? अब काई कच? याडीन याडी कोनी केरे, याडीन केरे चा भुतडी। हा? भुतडी। भुतडी कोनी केरे, कोई मम्मी कच, कोई दादी कच, कोई पप्पा कच। हावनी महाराज, पण मम्मी म्हणजे भुतडी वचनी। हा? काई होत? मम्मी म्हणजे भुतडी। भेनी, पण ओर कारण छ, ओर जुनो कारण छ, हे समाजेर लोक, हा। जुने समाजेर जे लोक र आपण, वो संस्कृती जतन करतानी रखाडे। शाबास। अरे, मान मर्यादेती रेते ते। हा। जुने भाजीर समाजेर बी अनु मान मर्यादेर चव चलगी आणि खाय पियेर बी चव चलगी। चलेगी। अब बापेन बाप कोनी केरे? केरेच काई? पण बापेन केरे त्या डॅडी। डॅडी। बापेन कच daddy. Daddy. अन याडीन कच? Mummy. Mummy. Mummy म्हणजे भुतडी। अरे भुतडी केनी रे। हा रे, मम्मी म्हणजे भुतडी होते महाराज। हा? होतं काई? हा, पचा। डॅडी म्हणजे डेड बॉडी। पहिले खाणेर चव देखो। हा। पहिले खाणेर मा चव देखो। हा। वडदेर दाळ कसेक लागती ती? एक नंबर। वडदेर दाळ तम जुने लोक खामेलो, कसेक लागती ती? एक नंबर। राबडी कसेक लागती ती? एक नंबर। आंबाडीर भाजी कसेक लागती ती? एक नंबर। चिबरी कसेक लागती ती? एक नंबर। चव र वोम। गौर पातळी बाटी हानू वसणावा, वो जुनी, तो हानू लळा लळा हानू पातळी बाटी वे जाती ती। अबेर पातळी बाटी हानू ठेचणू लागत तरी वेरी कोनी। ओर कारण काई छ? हा। चव चलो गो। चलो गो। आपणे बोली भाषा चव छ। हा, तू कसेक छी, हा, वप म, अन म कसेक छू, वप तू। काई तो नाही, ट्युशन लागे महाराज। नानक्यापणेम म हमारा ते जिल्हा परिषद शाळेम जातो तो। हा। कसेन किती महाराज? शाळा शिकेन। हा। शाळा शिकेन जाऊ म। हा। इमानदारी शाळा शिकेन जाऊ, पॅन्ट कोनी रे पेरेन। हा। लारती भानू फाटो टुटो पॅन्ट, हा। लारती डोकरी ठिकळा शीळ नाक, हा, वो पॅन्टेन देखू, अन रीट मीट हानूच लुलू। हानूच, इरे हानूच। हानूच लुलू। रिटेन हानूच लुलू। वा। पण रिटेम बी चव र साळो। हा। राबडी नाही। रिटेम चव र। राबडी नाही लाग महाराज। हा, रिटेम चव र। अन करुणा जना कंती रीती कररो कोनी, काहीच कररो कोनी। हा। तम रीत सेनच छनी, हा। पण मनच छे एकले ना। तमने नी छनी, खरो को। जुने जमाने में रीत आव भडा अनु फुंबडा फुंबडा जारो तो नाके पर। हा, गिरेकेन जाय तर। से गिरेक कदी जायनी आवतो से। जारो जर रीत आता आवा थानु, हूँ करतानी हारो गार, हानु खादे साळो खारो वक लाग खायनु। रीतेम सगत चव र, अरे जना रीतेम चव र, अब लोकुम का चव छे, ई वात करू छु म। मान मर्यादेम का चव छे। हा बा, गिराक बदल। काई पिसासारू मरीची काई तू? एक दन वाजी अस तेरो तारो ढोल, री दगे। हो, हो, हो। उचेर नाम के तो मन फक्त काहीच जमू। धनश्री राठोड, रेवा घुई, म्हणजे डोकराळ पोती। ओर सामुती 100 रुपये। हम मुंड्यांग पोती, चुंबडी, काही रे जगणू लखणू। म्हणजे कळच, कुण पिसा देरेच बा डोकराळ श्रद्धांजली प। दान कतराक कररेच, ये वात कळे चालू। आणि जय राठोड, रेवाळ तिवसा, काय? सुधाकर आडे, ये ठाणेरो नायक, ये सामुती 51 रुपया। गणेश भाऊ जाधव, रेवाळो नागपूर। केरो बेनोई? इंदलेरो। हा, डोकरारो जमाई, ये सामुती 100 रुपया। संदीप पोमासिंग आडे। संदीप पोमासिंग आडे, रेवाळ घुई, ये सामुती बी 100 रुपया मळे, बोरगाव, ये सामुती 100 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। भगवान सेवा भाया म्हणून हजारा दे दिलं। अरे मनक्याना हानु चव रे चालू। पण आपण चव रकारे कोनी। बेनोई, तार भजने पण म भजन बोल रो छु। बोल, बोल, बोल। तुझे ओन को येच वाते म बोल रो छु, मनक्याना चव रे चालू, मान मर्यादा रे चालू। अरे सासून सासू के चालू, भियान भिया के चालू, मोठे बापेन मोठे बाप के चालू, काकान काका के चालू, आज मान मर्यादा कधी कोनी रे। अशी अवलाद बिगड गी जाब की कठीण सगट तयार छे उंदू। कठीण देखो तम, कठीण। अरे, 150 रुपया माई 1 मण जारे मा नावी छे काई? 12 महीना कठीण करते ते 1 मण जारे माई। आज 1 मण जारे, अरे, 150 रुपया हम पांदर रस्ता पाळणा केर माते। घराला पड मेलेच। कोई हान चोची काढन, अवलाद सगट वळगाणी आयनी, साळो मार सकची नी जगो। हा, महाराज, म काई करू छु? हा। आता दी रेस सकटे गे। हा। कसेच दी रेस? अरे, वो जुआ हिंडे जाणो करन। पांदन रस्ता ती वो जुआ हानु सरळ जाय जाणो करन। ये वात आपण जर मान मर्यादेत रे, वा। तो ये वात आपणे समाजे सारू आची रिय। वा। हा, म एकच वात केताणी जाऊ छु मामा, सरपंच मामा। म तो मानो मुनो छु। काई छु? मानो मुनो। हा। मानो मुनो पामणो छु, म तमारो आडे परिवारेरो पूर्णेरो, सपनेरो। हा। पण एक वात केन जाऊ छु। शाबास। मामार श्रद्धांजली प जर ये आडे परिवार, का ये टांडेमेर लोक सेवेताणी, नाईक साहेबेर जर तम पुतळा बसारियो, तो मारे सामुती म 11,000 रुपया दणगी ये टांडे म कनाई देन जाय वाळो। मामार श्रद्धांजली सारू ओर जमाई एक मानो मुनो जमाई करताणी। 11,000 रुपया ये टांडेर माई नाईक साहेबेर पुतळा बसारियो, तो म देताणी, म तमारे टांडेर माई जाई। अन तम जर साशीनच बसार नाक्यो, तो वो टांडेर माई जेदन नाईक साहेबेन जेदन बसारियो, वो दन ये टांडेन पूर्ण नगर भोजन देताणी चलो जाई म ये टांडे माईती। ये मामार श्रद्धांजली प की सगो ससुर जाऊ करेली। हाव नी। सगोच काही अर्जंट छे। हा। मनक्यान फक्त मने कंती प्रेम। मानू लागच। वा। मानू लागच। हम कतेर पकेरू छा, काई छा। कनाय वर भरोसो छे। अन कनाय छा, हम तमार सबनेर गणगोत छा। हा। काई सबोत चावच काई? पण ये मामारे श्रद्धांजलीन मार सामुती म 11,000 रुपया आणि ये गामेर आपणे टांडेन पूर्ण टांडो नाईक साहेब जेदन पुतळा बसारिया, वोदन यो टांडेर माई पूर्ण नगर भोजन रिया। तमार गामेरी छोरी पोरी सगासेण गणगोत कती विया, ओन सेन बलालो जो ई तमारो पामणो करताणी म एक तमने नानो मार सामुती नानक्या सो। तमार सबनेर पगू पडताणी नाईक साहेबेर पुतळा सारू, म तमार पगू पडताणी एक नगर भोजन देताणी चलो जाई। एक दन वाजी अस तेरो तारो ढोल, री। आपणेन येन सदेर रकाडणू लागच, येन आचो रकाडणू लागच, मिचो बोलणू लागच। मनक्या ई मुंडेती आचो जर बोलो तो जग जीतच रे। मन 300 भेन छ, 300। कतरी भेन छ? 300। तार घरेर भेनेन म बाई मानू छू। तार घरेर भेनेन बाई मानू छू। तू मार भांजो छी। महाराष्ट्रमा, आंध्रा, कर्नाटक, तेलंगाणा माई मन 300 भेन छ, 300। पण म बदनसीब मनक्या छू, मार सोतारे बाईन भाई छेई, याडी छेई, बाप छेई। हालो बजेट छू। म छू। बधाई मान लीधो। कोण? म 300 भेन मानू छू। तू करायला की तोन तो। आणि वो बी 300 भेन केरेती मानू छू। थांब, थांब। 300 भेन केरेती मानू छू। अरे जत गो, वत प्रेम लीधो छू, प्रेम हानू जीतो छू, आणि प्रेमेती रो छू, करतानी वो 300 भेन मार घरे मन राखी बांधेन आवच। मनेश भाऊ, अरे शेत पिसाला बाबू तू, पण थांब। कतराक पिसा जर काही आकात रोजी काय तू? ये निधी फिधी अटकरी वे जूज करतो इंडच। गणेश भाऊ जाधव, हमारो मामारो जमाई, मारो भाई, ओर सामुती 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। अंजलीबाई शर्मा, रेवा तिवसा, हमार बाई सामुती 100 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। हमारो साळो, जेरे भरोसे पर, हमारो नानक्या साळो, जेरे भरोसे पर, म गर्वेती के सकू छू कि जेरे भरोसे पर म चार स्टेट हिंडो। महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, मारे कार्यक्रमेम मन सहकार्य किनो। आणि म ओर सोबत रेतो तो, मार कलापतेम रेतो तो, वो कलापतेरे नातेती मार नातो जुड़ो छ। वो मनक्या जिंदगी भर उपकार माप। आणि मार घरेर बाईन भेन मानो। करतानी ओर सामुती बी 100 रुपया मळे। धन्यवाद। हमारो स्वर्गीय दिलीप भाऊ चव्हाण, रेवाळो मारवाड़ी, मारो भाई नानकिया, ओर सामुती 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। गजानन भाऊ चव्हाण, रेवाळो चिरोडी, एर सामुती बी 51 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। येरच कंद पिसा। खूपच पिसा राहिली ना। दिलीप भाऊ राठोड, ओर सामुती 51 रुपया, दीपक राठोड, जमाई। हमारे मनच का, मन का। हेटे दिकन तू। दिलीप भाऊ। दिलीप भाऊ राठोड। राठोड रेवाळो। गुई। गुई, एर सामुती 100 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। दीपक राठोड। दीपक भिया राठोड। लोणी। रेवाळ लोणी, एर सामुती 100 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। बापूर जमाई। बापूरो जमाई। संजय रामजी राठोड। संजय भिया रामजी राठोड, रेवा। यवतमाळ। यवतमाळ। जमाई। जमाई, हमारे भिया सामुती 100 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। तुषार राठोड, शेलोडी। तुषार भाऊ राठोड, रेवा शेलोडी। 51 रुपये। एर सामुती 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। पूनमबाई। पूनमबाई। 101 रुपये। गामेर नाम छे की? पिसार नाम कळत तोन। तोन नसाब कळत पण हसाब कळत पण नसाब कळेनी। हा। हमारो खंडू भिया। हा, हमारो गुरु भाऊ। एर सामुती बी 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। सरळ वाच। पन्नाश्री राठोड। पन्नाश्री बाई राठोड। भुई। रेवा भुई, एर सामुती 100 रुपया। जय राठोड। जय भिया राठोड, रेवाळो। तिवसा। तिवसा, एर सामुती 100 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। सुधाकर आडे। सुधाकर भिया आडे। 51 रुपये। एर सामुती 51 रुपया मळे। धन्यवाद। गणेश जाधव। गणेश भाऊ जाधव। जावाई। हमारो जमाई। डोकरारो जमाई, मामारो जमाई म्हणजे मारो भाई, एर सामुती 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद। संदीप पोमसिंग आडे। संदीप पोमसिंग आडे, रेवा बोरगाव। धन्यवाद मंडळी। ओर सामुती 51 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। मनक्यान पिसार हसाब कळे पक्षा नसाब कळे जाणो। शाबास। हसाब कळे। हा। एक राजा र। एक वात के दूं तमने नानकीसी, एक राजा र। हा, सांभळो या। एक राजा र, म के बी दुरुस्तान कोनी मार रो। एक राजा र। सुषमा राठोड, नागपूर। जाधव। सुषमाबाई। जाधव। रेवा। नागपूर। रेवा नागपूर। हमार, अरे हवा, अरे काई मरीची काई बी सर। काई तासम कर्ज मरत काई। मग खजर नाकीच खिशामा। मग दे नाही तू मार ससरे। मार ससरे नामदान छ, सवारे अन्नदान, म वेटेन आई छू। म लेवाळो मनक्या छेई। अन म लेन आयवाळ रू, तो आवडा भला हानू ठसनेती घोषण करन न जायवाळ रू। ई तम लेलो से, मन काय ये माहिती चाहिए। वंदून बी देवाळो छू म। आये जनमेरे माई करन कमाई रा। अन मोरे जीवड़ा गमावत। भगवान करे आने। मत कर मारो मारो, आद काई छे तारो, से छुटो पसारो, से मेला चलो दारो। खरे काई चली केरी कमाई रे, आया तारा मेरे माए। अनमोल जीवड़ा गया। हमारो साळो, हमारे मामारो भतीजो, म्हणजे मारो साळो, वर्षामध्ये 501 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। प्रेम छ प्रेम। अन प्रेम चावच रे। प्रेम कीधी राधा काळे कृष्णाती, तोन मन प्रेम कळो कनाती। प्रेम कोण कीधी? राधा। हा। काळे कृष्णाती। शाबास। अन तोन मन प्रेम कळो कनाती। वा, वा। अरे प्रेम चावच। हमारे साळे सामुती 500 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। से पिसा माझी खिशा नाही, तोन दे दूचू। पिसा सोबत ले जास अन तू जेदन जाईस नी वदन मग लकडी नाकूस नी, पिसा नाकन निघले मग। आया झाला मेरे भाई का। एक दृष्टांत दूचू नानक्या सो, एक राजा र गामेर माई। काई र? हा, राजा र। एक राजा र। शाबास। अन राजा छे काई? हा। पुरे गामेर मालक रच। आवडी। अन वर हेट एक प्रधान रच। रच, रच। काई रच? प्रधान। सेजलेला। हा। पण प्रधान रच। पिसा केर कन रच, प्रधान कनच रच। शाबास। पण राजा केन लगो? काई? पण वो गामे मा एक हुशार छे काई, कंबार र। हा। काई र? कंबार। कंबार। हा। कंबार र हुशार। हा। कंबारे कन 100 गधा र, 100। बरोबर। ओमेर एक गधा वेचेन लेगो, तम मने कंदी सांभळो ले वातेन। हावनी। सांभळो या। 100 गधा र ओर कंदी, पण एक गधा ओन घाणे मा आवगो जना वेचेन ले जारो, जना राजा उचटी आवा दिनो, अरे रोज आतेती कंबार 100 गधा ले जातो तो, आज गधा एक का ले जारो करतानी, प्रधानेन आवाज दिनो, प्रधान दिनो कंबारेन आवाज, कंबारेन केना को एक गधा कत ले जारो छी, हम वेचेन ले जारो छू कलागो, पण का वेचरो छी, एक गधाम गुण छ कलागो। गधाम गुण छ। गधाम गुण छ कलागो। शाबास। केम छ? गधाम। गधाम गुण छ कलागो। हा। कारण ये गधान वेचेला। अरे काई गुण छ गधाम? अरे ई गधा गुणेवाळो छ करन जेन वेचेन लगाडू छू, 99 गधा घर पडे छ कलागो। वा, एकच। 100 माईरो एक ले जारो छू। वा। पण गधाम काई गुण छ बा? काई छ बा? ई गधा असो छ कलागो, ये गधा जर मनक्या बेसगो, तो ये परती काशी तीरथ से धाम दिखाव छ कलागो। वा, वा, वा। काशी तीरथ। चार धाम दिखावत कलागे गधा बेसेवाळेन। अब गधा कतरार छ, राजा कच लेला कलागो गधान, कतरार छ? कंबार केन लगो 51,000 छ। अरे 51,000 लेला, ये गधान देखला, वो बेसजो कलागो तू। गधा बेसगो प्रधान। बेटो। पण बेसेन आंग कंबार अतरा हुशार र, कंबार केन लगो, ये गधा बेसाळो मनक्या ओन चार धाम कना दिखावच कलागो। शाबास। ओर बापेर पेटेर चावच। हा, जना दिसावच। ईमानदार चावच। हा। केरी पिसा बुडायवाळो चायनी। चायनी। लोकूती लढाई झगडा करेवाळो चायनी। सवाई शेकडा केरी चाडी चुगली करेवाळो चायनी। चायनी, सवाई शेकडा खायवाळो चायनी कला। वो मनक्यान दिखाई कलागो। हा। जे ईमानदार मनक्या विये, वोन ये गधा परती चार धाम दिखावच। वा। प्रधान बेसगो गधा। 51,000 गधा लेल देन गधा बेसगो। हा। अन गधा बेसेर नंतर गधा बेसेर काई दिखावच? काई दिखाय? प्रधान बेसगो गधा पर। बेसगो। अन बेसगो। हा। काई दिखायेन तयार छेई। छेनी। जना राजा उचेती विचारो, प्रधान, तू गधा बेटो छी, तोन काई काई दिखारो छ? हा। प्रधान हुशार मनक्या रच। वा। प्रधान केन लागो, सालो मजर क्यों क लागो? हा। ये गधा परती काईच कोनी दिकारो तो मन किया क लागो? हा। की नालायक छ, लबाड छ, लुच्या छ, पिसा बुडवू छ, हानू छ, तो मन बंद करना किया क लागो? वा। धाकेती प्रधान काई कच? हा। राजा! हो। अरे काई कू क लागो ये गधार कानी तोन? शाबास। ये गधा परती मन काशी, तीरथ, धाम, पंढरपूर, हानू कनत दिकारे छ क लागो। जरूर। राजार मने वाटो, साळो म आवडा भला गाम छेई की तीर्थेन ले जार को लक्झरी करन। हावनी। एक एकेन बलावचून गधा बसारचून धाम करावचू क लागो। हावनी। खूपच गधा मळो क लागो साळो आपणेन। हावा। पसारे राजान हारिक आवगो, राजा आन बेटो गधा प। हा। प्रधान हुशार, कंबारे नंतर प्रधान हुशार। राजा आतानी बेटो गधा प, अन गधा प बेसे जसी राजान बी काई दिकायेन तयार छेई। छेनी। गधा परती काई दिकावा तो ब्याव। हा। आपण गधा प बेटे छा। आपणेन काई दिकावाळो छ। अन गधा प बेसेर नंतर, हा, राजा सरीको मनक्या केन लगो, अरे मन काई कोनी दिकारो ये परती। शाबास। मनेर माई। हा। पण मजर क्यों क लागो, मन काई कोनी दिकारो तो सारी गामेर लोक किये क लागो, राजा काई दुसरेर पेटेर छ काई बा? राजा सगत केर वेळ आवगी। वा। ये परती चार धाम दिकारोच करतानी जो आंधळो समाज छ। आये झालं मेरे माई, करा आलं जीव लागा। माया जाळे माई भिया मनक्या फसोनी रे, मनक्या फसोनी। भिया, हा। केरी कन भिया, काई आवाज कोनी रे, आवाज कोनी। हा, हा। माई छे खरं कमाई रे। हा। हो, हो, हो। अतरीच बात केतानी, एरे नंतर हमारो ज्ञानेश्वर महाराज गोरेगाव, ये आतानी अंदुरो कार्यक्रम साजरो करिय। अन म वेळे माईती वेळ तमार लेलदो, तम दई वेतानीच कार्यक्रम करियो, अस म विनंती दोईनी।